पछरे ने पछरे मो जन्म कर्म कथा पछरे छ तो काण हिचे तो बुझि के कहि दमा छाड़ आगो कृष्ण बलंती सुन सयनी मो जन्म वृत्तांत देख कहानी सते आगो कृष्ण बलंती सुन सयनी मो जन्म वृत्तांत देख कहानी होय गो आज तीन ब्रह्मांड तहु कंपी उठिला गो आगो सही न पारिलो सते गाय आगो भर भर रक्षा करिबा निमंते आहा आगो भर भर रक्षा करिबा निमंते होय गो अरे सजनी गो सजनी गो सजनी गो हम देव की पाठ पगलो आहा सजनी गो चंदा मुझे रसवती रे हम देव की पाठ पगलो सते आगो सैन देवी को कहिलु दिरे अरे मते ठाब दियो मात गर्भरे सते अरे दुष्ट को दली वित गर्भे जन्मी आहा अरे कंस अष्टमल सहित पुणी गो आमे स्वयं भाव ग्राहे अरे शंख चक्र गदा पद्म को देखमा आगो शंख चक्र गदा पद्म को देखमा अरे जननी गो जननी गो जननी गो तत बुद्धि रख दया बुद्धि आहा जननी गो तत बुद्धि रख दया बुद्धि होय गो होय गो होय गो होय गो बाबरे जेते बेले देवकीर भारा भारा सखी न पारी करे जेते बेले सही देवकी मा शयन अछन इस समय भगवान तकर पाके गले अरे मां गो मते तर गर्भर की जगह दिया होय आ देवकी का बोलु छे अरे मुई तो छ पुत्र खाई सदी न आ से 5,000 दर्पण सारे मारे मारी के कचले कचले के मार दला न आ तू फेन पूरी कहू छु जे मते तर गर्भरे टिके रख बोलु छु मुई नहीं पारे रखे तो तनी करे का बोले मागो मुई तर गर्भरे गुटे पुष्पटे हेते रहबे बोले सते सखा ये तो रखे नहीं पारा बोले भगवान सही जागे तांकर चतुर्थ हमरे देखाई देले तो देवकी माता का बोले छे अरे मुई केनता करे बड़ विश्व रूप के मोर चार आंगुल पेट रे रखबे मोरी गर्भरे रखवार लगी जगह नहीं न होइले ये तो बोले गर्भरे रखवार लगी जगह नहीं न होइले होय गो कने करे का बोले जानि छ का पदे मागो मुई तोर गर्भरे के पुष्पटे हेंगे रहबे तू किछि जानि नहीं पारो होइले आ सखा तने करे काना हे जे अगर सुनी देवकी होइला समत घर घर अंधकार मत सते अरे देवकी पुरे वसुदेव गले आगो अनंत रूपे सचली कोले गो एकाले माय भइले होय गो आगो पवन स्वरूप पिता विद्या जाय दुति गो आगो पवन स्वरूप पिता विद्या जाय होय गो अर सजनी गो सख्य माता गर्भरे रखले सयनी गो चंदा मुझे रसवती रे माता गर्भरे रखले होय गो बाबरे तो कण है जे आगो से दिन मकर मासक सखी कृष्ण पक्ष थिला दशमी तिथि सते अरे 12-14 गौर नामे करण होय गो अरे कन्या सत तंडे सहाय पुण गो अरे दिन उठे बरोबर आहा आगो श्रद्धा स्नान करी थिले से देव के सते आगो श्रद्धा स्नान करी थिले से देव के होय गो यार सजनी गो सही दिन रहीली गर्भर
सजनी गो सजदिन रखिल भरो आहा बाबरे तो कना हिजे आगो चारि मास जाऊ खाला पुराण हे तुतम कसुनी कंसरायन सते अरे मिन्नाडी डाकी सिकुड़ी तियारी ओए हमर पिता माता पादे आंठई परी गो ए रखी परी थला बंधे आहा अरे मोर पिता माता नेत्र दुह जरो थाए सते बाबरे अरे मोर पिता माता नेत्र दुह जरो थाए ओए अरे सजनी गो सके दुख भरे कांदे कांदे आहा सजनी गो चंदा मुखी रसवतीर दुख भरे कांदे कांदे आगो दिन बार जाऊ खाला पुराण भाद्रव मास गुरुवार दिन अरे मघा नक्षत्र जे लागिथिलाटी अरे सही दिन थिला अष्टमी तिथि गमई बंदीशालार मध्यरे अरे मैं देवकी उदर जन्म होइन अरे मैं देवकी उदर जन्म होइन सजाडी गो सुन सुन एथो गणतने सजाडी गो चंदा मुखी रसवतीर सुन सुन एथो गणतने तापरे कना हेते जानि छ तो सब बंदी सारे तुमे केनटेगिरी गन बोलु छ केनटेगिरी गली जानि जा आगो भांगिले को विश्वकर्मा को बाट बंदी सारे चित्रसेना चंपड सते अरे बोयंती माला मर्ग जारे देले आहा अरे बसु सब तंब पात्र धइले गो अरे अर्धरात्र होई दिला आगो मुंडा बोफी मते नउति बाबेले ओए आगो मुंडा बोफी मते नउति बाबेले ओए गो सजाडी गो बाटे कृष्ण गालेले सजाडी गो चंदा मुखी रसवतीर बाटे कृष्ण गालेले आहा बाबरे एते बेले सही बंदी साडू गला बेले आ सखा माटे गुटे जमुना नई पड़ला बाबरे कणा हेचे आगो बाटरे पड़िला जमुना नई अरे मेरु मंदर रुआ सुच धाई सते अरे द्वादश तल तो गभीर अटे ओए गो अरे 84 कटे प्रभुटे गो जानिल हड़ा मारे आहा अरे भयंकर जीव मड़िया से तंते ओए आगो भयंकर जीव मड़िया से तंते सते सयानी गो देखि वसुदेव भय थरे आहा सजानी गो देखि वसुदेव भय थरे जेते बेले सही जमुना कुल के पहुंची जाई छ कहा लागे तो आगे मनकर मन के नहीं दिबार गो तो सखा आगो तेणु वसुदेव धैर्य देखिलु तांको धैर्य देखि आनंद खेलु आर आनंद जमुना हइलु पारे
আর 8টা যে নটে সে গপ পুরা গপ পৌঁছিল নন্দ ঘরে আগে এই সময়ের বিজুলি কন্যাটে ওই গো আগে এই সময়ের বিজুলি কন্যাটে সয়নে গো সখে জন্ম হয় সয়তেনে সাজানে গো চান্দমুখী রসবতীর দেখতে জন্ম হয় সয়তেনে আহা এতেবেলে গোপাপুরকে পৌঁছি যাইছ এই সময় বিজুলি কন্যা জন্ম হইকরে যশোদা গর্ভরে শোইছন তো কাଣା হয়েছে আগ মতে যশোদা গলে সহি দেলে হে বিজুলি কন্যা ধরিবা হুড়লে আর পাইলে সকালে দেখো সেনি আর দেখি চকিত হেলে সে নন্দরানী গো হেম কান্দি কোন দিলা বনে আগ সর্বগ পনগ্রে গোপিকা সখিতে আগ সর্বগ পনগ্রে গোপিকা সখিতে ওই সয়নে গো সখে ধাই আসিলে কসমে সয়নে গো চন্দমুখী রসবতীর দেখতে ধাই আসিলে কসমে ওই গো আগ মতে দেখি সর্বে আনন্দ হেলে আর আনন্দ বাবরে মতে দেখি সমস্ত আনন্দ হেলে আগ মতে দেখি সর্বে আনন্দ হেলে উত্তম জল স্নান করাইলে আর যদি বিশ্বাস লাগাইছে তো দেখো হরিবংশ দ্বিতীয় খণ্ড গো অচ্যুত দাস শঙ্কর কৃত্য আগ শ্রী বজরঙ্গী মধ্যম কুমার আগ শ্রী বজরঙ্গী মধ্যম কুমার হিসায়নে গো সখী বিপিন কারে কবিতা ওই গো সজনে গো চন্দমুখী রসবতীর দেখতে বিপিন কারে কবিতা আহা বাবরে হরে হেলা কেন এই দুটি ঘরকে টিকে পচরা হে পাটা হাইছে দুনিয়া গো বাবু বলছন যে মোর জুড়ে মা আর মোর জুড়ে বাপা হ্যাঁ মুই গুটে না তাকর পেঠা বলছন জুড়ে মাহাজি বি রখি দেওয়া আছে বুয়া রকি দিবে এর গ্যারান্টি নেই না মাম্মু গো বেলে ই মানে সে নন্দর যার পুও হয় সে দেবকীর পুও সে যশোদার পুও হ্যাঁ গো সে বসুদেব বুড়ার পুও হেলে বাবা ধর মজুর চলিয়া গো মুই যশোদার পুও মুই দেবকীর পুও মুই বসুদেবর পুও বলে নেই হে তাহলে কেন তো কইলে হেবা প্রমাণ দরকার যার আধার কার্ড দি যার বুয়ার না আছে সেটা হি তার পুও বলি প্রমাণ করছ তুমি হেতা মতে প্রমাণ দেবা বলে আমি বিশ্বাস করমি তুমি যশোদার পুও কি দেবকীর পুও জি মামু গো পিলা কি পছরা মা বোন নাকি এমা পচা বলা টিকিয়া রচে নে সত্যি গাই মামু ঢুলিয়া গো ই পিলাই কানা পছরা মা কহত কানা গো আয় যদি মানে দেবকীর পুও ই মানে যশোদার পুও মামু গো এ দেবকী কি তো কংসরে বন্দি করি করি বন্দি সালে রাখিছিলা হ্যাঁ মামু গো সে দেবকী কে কংস বন্দি করি করি তার বন্দি সালে রাখিছিলা আর সে ভিতরে পুও পায়লা কেনতা করি আর সে পুও বাহার কে বাহারলা কেনতা করি আর এই সংসার কে চলালা কেনতা করি মামু ঢুলিয়া গো সেই কথাই পিলাকে পচরা মা সে বন্দি করি কেনতা করি বাহারলে মামু গো ইতাকু কাই জলে গুধেইছিলে মামু গো ইতাকু সে নদীটা কে পার করছিলা কে নদী কহত তেল নদী তেল নদী পক্কে নদী বলে তেল নদী কি মহানদী বহি দেওয়া মামু গো যমুনা নদী তাকু কে পার করছিলা যমুনা নদী মামু গো ই মামু হ্যাঁ আর ইতাকু সে বন্ধে করে কে উদ্ধার করছিলা যে মতে সে কথা বুঝিয়ে দেবে হয় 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 কেতা করে পচরা মা মাথার গুটা গুটা ই রসর কে দিব
কহ কলা কানু ই তোমার জনম হো তোমার জনম রসর খেলিব কহ কহ কলা কানু তোমার জনম হা কহ কহ কলা কানু তোমার জনম আর কেউ মাছ কেউ ন ক্ষেত্র থিলা পুন আর কেউ মাছ কেউ ন ক্ষেত্র থিলা পুন জানিছিলে বুঝাই দেব মতে কায় তুই জানিছিলে বুঝাই দেব মতে কায় কি তোর রসে তুমি রসি গায়ে স্বর্গে দেব তুই জানিছিলে বুঝাই দেব মতে কায় তুই জানিছিলে বুঝাই দেব মতে কায় ই তোর পাদে জিমি ই তোর রসে জিমি ই তোর পাদে জিমি হায় তোর রসে জিমি রসি গায়ে স্বর্গে দেব मामू ई पिला के खाए पोछरा काना कोटा अच्छे जाएगा आज्ञा मामू से आज्ञा मैंने किछि किछि पैसा उपहार दउछन ताको कहि देमी कृष्ण भगवान की तुम नहीं कहि देमी ए बा आपुता मामू जदि माने श्री कृष्ण जगत करता सृष्टि करता जगत नाथ जगन्नाथ आ बेले ई माने केन माछा जन्म हिच तापने हेला बेले केन नक्षत्र लागि थिला मामू गो ई माने तो बंदी साले जन्म हैथिले से बंदी साले ताको के उद्धार कोला मामू गो ई मामू आई ताको काय जरा गुधैथिले ओदे से कथाडी बुझाई देबे बेले विश्वास करूनी मां बुझाना की होई गो ए मामू दिया के दिया और नहीं दिया के टट दिया यस बाबरे अरे छुआरा निमंत घर आनिली आघार गिला छुआ हां आमे मझा नदी रे भासी जाउछु हां दूती गोरे आम किसी मझा नदी रे उधार करबे कारे बोले आमे देखला के आती के ठेली दउछु आज के आहार ने को बार ना गो तुमे मधा नदी भासी जाउछ ना गो बुआ पहरा गुटे कथा गो मामू ती तुम पान पहरी नहीं जानती हां नद के का करी जीबू लेट लेट नहीं गाती लेट्रिन रे गाधवा गंदा करे को गुहू खाली अरे का ओगा बाथरूम नहीं काहे हां हां अरे पहरी नहीं जानी को नद के गाधी देछ हां और दूती गो मझा नदी भासी जाउछ बुझ तुमे भासला की बुडीले मोर काई जाउछ गो पीला सखा ओ मैं केले सुंदर कथाटे पचराबे बोली भाबुथले हेले दूती घरे एंता कथाटे पचरले से कथाटे हेते देले बाबरे छाती दिफाल हे जाउछे छाती फाटी के बारे बेला आ